कितना सुंदर पंडित जी धुन बजौनी हो। बुलेट पर पिया हो, बुलेट पर पिया, हमके मंदिर घुमा दो बुलेट पर पिया। गौनी हनु यहाँ के बजेबो कहनी का है मंदिर लागल तो भजन कहल जाई, बाकी हमने के यहाँ के भजन हो ना। हमने के यहाँ बुलेट पर मेहरारू मंदिर में जेबे ना करो। हमने के यहाँ स्नान ध्यान कह के पुआ पकवान बना के नंगा पाँव निमिया के डाढ़ मैया लावे लिए सनवा गावत जाला लोग। हो सकता बम्बैया कभी हो खोस लिख दिल बड़े सोच के कि बुलेट पर जेबू तो मंदिर में पहुंच जेबू, पूजा पाठ कर लेबू। का जाने हीरो होंडा से गइलू, अब मस्जिद में पहुंच जेबू तो या अल्लाह खोदा कहे के पड़ जाएगी। बाकी मंदिर के नाम धइला बढ़िया कहला इहे नियम हो। व्यास कोनो भजन गावता रहे कोनो व्यास तो बेंजी वाला का उत्तरदायित्व बनेला, रेस्पॉन्सिबिलिटी बनती है, उत्तरदायित्व बनेला कि भजन गाओ तनी गणेश जी आई ना लाज बचाई ना तो इहो भजने बजाओ। बोल बम के नारा बाई है एक सहारा बा तो निमन लागी। अभी ना जो हम गाओ तनी कि गणेश जी आई ना लाज बचाई ना आ त लई लय भरला बड़ा कि परल बानी हम तो बड़ी दुख में। माल हमार धराइल बिया बड़की ऊख में नहीं कल हंस दिया बुढ़ो लोग कहे कि ना ब्याह जीवा ठीक बा बेंजू वाला रोगे दे लायक हो गइल बा। हालांकि इस समय के दोस्त बा एबारा सुखनंदन काका के भजन कितना सुंदर होला, महाभारत होला नु। मार्केट में बाड़े बाकी कम बाड़े, रेट वेट कम बा, हमनियों के कम रेट वेट बा। एबारा रेट बढ़िया केकरा के दिया था जे बढ़िया भजन गावता। कटहर के कुआ जो सोट भइल फाट के आवे बलमुआ मुलायम को दच्छा आदमी हकीकत लोग अब बताई चाट के मुलायम करता रहे। ये तो हम कुकुरने के देखले रहने कि कैसनो घाव चाटिए के ठीक हो देते रहे। समय के दोस्त भाई ना गवैया के दोस्त बा ना सुनवैया के दोस्त बा ना लिखवैया के दोस्त भाई सब समैया के गलती कहता ना। अच्छा के मानता